हॅलो। धन्य आज दिन संत दर्शनाचा, बहुर्या दिनाचा शिंगेला। हा, हा। निमतेरो कारण भजनेरो प्रोग्राम जेमतेम उपस्थितेन कल्पना छ, भजन का छ, काई कारण छ, कसे बद्दल छ। वा रे भाई वा। हमारे याडी तेरवी निमतेती कार्यक्रम छ। हा। सेन कल्पना छ। वा भाई। आणि कार्यक्रम सुंदर वेगो। थोडसेकेर माई केदुचु। आये हुए सारीरो अभिनंदन करूचु एके शब्देरे माई। वा वा। हमारे याडीना, हमारे माताना आज जागा मळो, सुख शांती मळो। असो जगद्गुरु सेवादास चरणी माऊली प्रार्थना करूचु। वा भाई वा। आणि हमारो जे राठोड परिवार छे, परिवारेन वो दुःखेर माईती सावरन सुखेर माई जायेर शक्ती मळ। हा। वेळ कमी छ, कमी वेळेरे माई धासू लागत छ। आप धासतू धासतू केदिनो भिया आबाली। हवा। आपणी याडी की, आपणी याडीर गीत के, समाजेर संस्कृती के, जेर जेर परी हाट करो, काकस धणिया वजी जीरो, माल मुलाव खरो खरो। वा वा। वास कसेरो आयो कोथमीरे नाई रे। वा वा। भाजी कतराई न प्यार करो, पण कोथमी शिवाय मजा छे। हाव रे। अन कोथमीर वासे सारू तो मंडळी बेठी जाव। हा। येनून वास आयचे अंगारेरो। हाव। जना खरो भाजी केवाळ छ, नी तर भाजी भाजी हुई कोनी। हा। जेन के जहाँ ना पोचे कवि, वा रे वा। वहाँ पोचे रवि। वा वा। जहाँ ना पोचे रवि, वहाँ पोचे अनुभवी। अनुभवी। हमारी याडी आणि हमारी भेन। हा। ओनोर संस्कृती, ओनोर गीदेर माईती, होळी रे, तीजे रे, पंचमी रे, जे काही व्य वर्षेर सनेर माईती। वा भाई वा। वो खोलेर माई जान बेठी हुई छ। हा, हाय। ओनोर गीदेर ज्ञान अतरा छ की जेरो पारावार छेनी। छेनी महाराज, छेनी। स्तुती करेन वेळ कमी छ। हा, हा। जेन हमारी याडीर महान उपकार छ। हवा। पेले केदिने संसार भरणे बनिया पणी पूत जनन को माता। पूजा करणे अष्टभुजा देवी बनी तुझे मुझे सावरणे कालंका। अनेक रूप ओरे छ। हा। जेन के संतांच्या संगती मनोमार्ग गती कळावा श्रीपती येणे पंथे। श्री म्हणजे सेरे आंगे। वा रे वा। श्री म्हणजे हमारी याडी। हा। श्री शब्द कोई भी पॉम्पलेट विय, कार्ड विय, पत्रिका विय, जे काही विय, जे पण श्री शब्द पे। वा। हा, जेन के संतांच्या संगती मनोमार्ग गती ना कळावा श्री। हा। पेले श्री आणि ओरो पती, वा। अकळावा श्रीपती येणे पंथे। जे वो दोई लोकून आवकळच, वो ये स्टेजेर माई, ये मंडपेर माई बेसच, ओनून भजन समजच, ओनून भजन बोलतो आव। वा भाई वा। कारण वेळ कमी छ। हवा। कमी वेळेरे माई आपण भगवानेर भजन करेच। हाव ने। तो भजन काई को? काई को? जगद्गुरु सेवालाल महाराज। ओम जगदंबे मातो की जय। संत तपेश्वरी रामराव महाराज की जय। लोक गुण गावो रे। पेलो गुण केरो गायच? ओ सेवा भायारो। सेवा भायारो बिन ओमेर धुनी वाळेरो। हा, ओम धुनी वाळा। तेने के आपण। हवा। संतांच्या संगती मनोमार्ग गती अकळावा श्री म्हणजे सेर आंगे। वा रे वा। पेलो जे गुण गाव ओम धुनी वाळा म्हणजे ई सेरे आंगेरो। वा भाई वा। अकळावा श्री आणि ओरो पती। हा। जेन अकळच, जेन अकळच वो ये कार्यक्रम करच। वा रे वा। कारण भजन काई कच? काय को? ए सद्गुरु मारे सेवा भाया। वा रे भाई वा। कोण तपस्वी तप करे, कोण तपस्वी तप करे, कोण उठ के जाय। हा, कोण स बरस कु उगले न कोण स बरस कु जिराय। वा रे भाई वा। सूर्य तपस्वी तप करे, हा। सूर्य तपस्वी तप करे न ब्रह्मा उदके नाय। हावा। धरती माता सब रसकू उगले, धरती माता सब रसकू उगले, उगले। जिराय। वा रे वा। तो ये याडी कनेती सारी वात निर्माण छ। हा, हा। धरती हमारी याडी छ। वा रे वा। ही बी हमारी याडी छ, बेटी जको हमारी याडी छ। हा, हा। जना गणपतीन कार्तिक हा। स्पर्धा हुई ती। वा, वा। जे पूर्ती वेणो मारा नायक लागो। वा रे वा। पेलो मान मळिया। हा। तोरो मान पेलोच करताणी। हा। ए सदगुरु। सारू बेटे छा। हा। अर्जी करे सारू आये छा। वा रे वा। काई वात हमेन मालम छ। हा, हा। काई मालम करे सारू आये छा। वा, वा। काई मालम करन दे सारू आये छा। हा। आणि सेनज मालम जे छेनी, हा। जे तारे कनेती बुद्धी द्वारेती प्रेरणा मांगन, वा भाई वा। मागणी करे छा भजन रूपी सेवारे माईती। हा। अर्जी करन मांगा छा। हा। अन तू देवारो छी। वा, वा। तो दे तू आवच, तारे कन सारी दे सारू छ। वा भाई वा। हमारे कन ले सारू छ। हा वा। पण देवाळो दच न लेवाळेन बी ओ पदर लेन चावच। हा वा। नजर पदर सुधरो तो। वा रे मेरे भाई। देह दान कते निकळ जाव जेरो पतो लागेनी। हा वा। कारण जीवन अनमोल छ अंको। हा वा। जन केदीने तम मळो छ। हा वा। कोरडवाऊ छेनी। छेनी, छेनी। आणि कोरडवाऊ छेनी कारण एक दन आयरो वेगो छ। हा वा। आणि एक दन जायरो वेगो छ। हा, हा। कारण के छ? काय? काय के छ? काय? परमेरे माय माता बेजो पराई रे जाणू जाणू। हमारे चालू विषय पर हमारे फुलसिंग भाऊ झिलकरी घाणे गावे आतेरे 21 रुपया बहुमान दच, धन्यवाद। हमारे तब्बलकरी प्रकाश भाऊ येनूर सामुती 11 रुपया बहुमान आवच, धन्यवाद। आपणेन भुलेन कोनी रेर कच। हाव। संत महात्मा केरेच। वा रे वा। भुलेन माई मत बेसो, पराणी रेन जाणू सारी छोडताणी। छोडताणी। कारण भजन को। काय? रे परमेरे माय माता बेजो पराई रे जाणू जाणी जोडा दोरी रा। वा भाई वा। हमारे चरण भाऊ, हा। बेलखेड। वोनूर याडी या बेटी बाई ओळखीर समार ओळखूच ओन म। वोनूर सामुती 21 रुपया बहुमान आव, धन्यवाद, धन्यवाद। हमारे प्रेम भ्या नांदा तांडा, येनूर सामुती कतरा? 10 रुपया बहुमान आवच, धन्यवाद, धन्यवाद। तो हमारे कैलास भाऊ चव्हाण गोतमारा, येनूर सामुती 21 रुपया आव, धन्यवाद, धन्यवाद। तो आपणे भुलेन बेसे छेनी, भरमेम रे छेनी, वा। ये लोक समजान देरेच। हाव। तो कैक चले गए, कैक जायवाळा। वा भाई वा। कैक तयारीम, कैक तयार रेवाळा। हा। केरो टाइम कना निकळे जे के तू आयवाळो छेनी। छेनी महाराज। कारण भजन को। काय को? ए राजा चले। महाराजा चले। वा भाई वा। चले गेलो भागी। रेन कोई आयच। हाव ने। से जायवाळ छा एके लारेक, जायवाळ छा एके लारेक आयचा। वा, वा। पण काई करन जायचं? हा, हा। यार काई मेलन जायचं? वा, भाई, वा। एक भजन छ। काई? दे जावच, जावच, जावच रे, लार काई रे जाव। ओरे लार बात काई रे जावच। तो सूरत तेरी जाती रहे, लेकिन किरत कब ना जाए। जाए। सूरत तो ऐसी, हा। बिन पंखी उड़ जाए। हा। कीर्ति बघा। कीर्त ऐशी, हा। बिन पंखी उड जाय। वा, वा। तो ई कीर्ती पण पंखेर छ। वा, वा। आणि चाल जको जत जायेर छेनी, वत जातानी बेस जावो छे। वा, भाई, वा। तेरे में। हाव ने। तो वतराज कोनी। आणि काय? नगरी थी तो जल गई जला में एक धागा। धागा। घर के लोग घर में चोर खिड़की में से भागा। वतराज कोनी। हवा। सजन गए गुन गए गुन कूं करो सलाम। हवा। जिस रास्ते से सजन गए उस रास्ते का कर लो ध्यान। ध्यान। मेरे मित्र हो, आणि रेवाळ छेनी अत्रिवा ध्यानेम रकाडन चालेर छ। हवा। कारण भजन कच। काय को? परबेले बाई माता बोलो। वा भाई वा। सेन जाणो लागेवाळो छ, रेवाळ छेनी। हाव नी। क्या लेकर जगत में आया, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध। मुट्ठी बांध के जग में आया, हाथ पसार के जाएगा। विषय खूप वेगे। वा, वा। खूप वेवाळो छ। हाव नी। येरे माई शंकारो काम छेनी, सांभळेवाळेन जे जे लागे जे मळेवाळो छ। करा। फक्त काई दकानेरे ऊपर चिठ्ठी लेन सामान लेणो छ। वा, वा। काई दकानेरे ऊपर फोनपे यादी नाकन सामान लेणो छ। वा रे वा। काई दकान वो छ की दकानेम जान हातेती सामान हो। बॅस्केटेम लातानी वो दकाने कन मेळो, मालके कन मेळो छ। वा रे वा। जना वो मालक बिल बनान तमेन देवाळो छ। हा। तो जेन जेन जसो लागो वसो मळेवाळो छ। वा भाई वा। फक्त मार 5च मिनिट रेगे छ, एक ध्रुव याडीरो बोलू छु। का बोलू छु? बरेचसे सांभळो म याडी, याडी। हा। पण याडी कनतीच बंदी गाडी चाली। ये गाडी ओरे शिवाय दुसरे रेल्वे स्टेशनेती आई कोनी, कुणसी डेपोती आई कोनी। हा। वो वेटीती करतानी ये गाडी मंडपेम छ, रोडेती छ, जत चाय वत छ। कारण भजन कच, हा। काय कच? झोळी हलाई रे, झोळी हलाई। झोळी हलाई, तू तिथे जागाई। वा रे वा। तिथे बाबारी गोवारी। वा, वा, वा। सेवालाल, जय सेवालाल, धन्यवाद।